त्वाःत्वालय् थाय् थासय् अले देश विदेशय् च्वनाः थःके दुगु कला सीप छ्यला च्वनादीपिं झी मिसा तःकेहेँपिन्त झीसं थन म्हसीकेगु ज्या यानाच्वनागु ज्याझ्वः खः। अथे जुयाः अले वय्कःपिन्सं यानाच्वंगु ज्याया बारे, अले वय्कःपिन्के दुगु अनुभवत, अले वय्कःपिन्सं यानाच्वंगु संघर्षया खँत, अले झी ग्याःचिकु ध्याकाः ल्यूने च्वनादीपिं झी मिसा तःकेहेँपिन्त हःपाः व तिबः बीया निंतिं अज्याःपिं हे मिसा तःकेहेँपिन्त नापलानाः झीसं खँल्हाबल्हा यानाः नं न्यंका वयाच्वनागु खः। अले झीसं थीथी विषयसं समसामयिक विषययात कयाः अज्याःगु हे घटनायात झीसं कयाः नं थाय् थासय् वनाः नं झीसं न्यंका वयाच्वनागु दु। अथे जुयाः थथे हे थौं समसामयिक विषययात कयाः झीगु किपू नगरपालिकाया दुने हजुर भाजंगलय् जुयाच्वंगु इलय् झी पासापिन्सं यक्व हे न्यनेकःपिन्त थौंया समुदायलय् वयाः वय्कःपिं नाप थौं झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थौं झीसं थन झी समुदायलय् च्वनाः छम्ह जक तःकेहेँ मखु, थन झीपिं मिनसं तःकेहेँपिं नाप थन खँ ल्हायेत नं जुल। अथे जुयाः वय्कःपिन्त थौं झीसं ज्याझ्वलय् लसकुस यायेपाखे वने। हजुर, लसकुस छु झी मिसा ज्याझ्वलय्। नमस्ते, ज्वजलपा, जिगु नां लक्ष्मी महर्जन खः। हजुर, हजुर। अले लक्ष्मीजु, थन गुलि नं झीसं युट्युबपाखें थन कीर्तिपुर नगरपालिका थ्व भाजंगल 7 धकाः जुन व हत्याकाण्डया विषयलय् खँत झीगु यक्व वनाच्वंगु दु। अले थुकिया खँतय् आः उखुन्हु नकतिनि झीसं थन प्रेस विज्ञप्ति थन जारी यानाः थ्व खँतय् थ्व मखु नि, 90 प्रतिशत हे मखु धयागु खँ वयाच्वंगु दु। अले व जूगु कारणं यानाः चाहिँ आः थःगु पक्षं नं चाहिँ थ्व खँ थथे खः, थ्व चित्त बुझे मजू। थुकिया चाहिँ थ्व मखु धयाः धयाच्वंगु खँलय् चाहिँ आकनं स्यूपति खँ, अले थ्व युट्युबय् वयाच्वंगु खँ आकनं गुलि तक चित्त बुझे जू मजू, थुकिया विषयलय् छुं धयादिसँ ले छिसं। आः छु जुल धाःसा अब मसिनी नं चाहिँ नि एकदमै मखु खँ ल्हानाच्वंगु दु, वं। हजुर, हजुर। व चाहिँ वं चाहिँ नि, हजुर, पिने वंपति, वं चाहिँ नि एकदमै मखु खँ ल्हानाच्वंगु, सफुल्ल कसाःयात अब खः हे मखु। अले भाःतम्हेसित याःबलय् चाहिँ नि दया मरु का, व मनू थन दया मरु का, व मिसा मरु, मरु जुयाः अले व मेपिन्सं चाहिँ नि सर्के छ्वः का, उइ मचाइत अले मचा नं ग्वल, कलाःम्ह नं ग्वल, अन क्वथाय् न्हू क्वथाय् वंबलय् चाहिँ नि उइ जाथ्या जामया च्वंपति वयाः चाहिँ नि उइ हे लाय् लाय् बुया हाल का। पुलिस वंबलय् उइ हे लाय् लाय् बुया हाल, जिमि भाःत थथे यात सी धुंकल, काय्म्हेसित थी मते धकाः धाल का वं। थी मते, व सी धुंकल, व थी मते। जिं छिमित अले व घरपेटीत नं ब्वःबिल का वं। छिमिगु छेँ जले यानादी, छिमित स्यानादी, खाते यानादी न्यना वं हे ब्वःबिल का। हजुर, हजुर। अय् यानाः अले खास नं व उत सफू, उखुन्हु दिनय् सफू छुं हे मखु का। भाःतम्ह अय् जूबलय् व चाहिँ नि ख्वया, लाय् लाय् बुया ख्वया, जिमिसं हे चाहिँ नि बरु लःलि छ्वाका, मखु ला उत लःलि त्वंका, जिमिसं हे अथे यानाच्वना का। जिपिं स्वम्प्यम्ह दु, अय् यानाबलय् अले वया व्यवस्था जुयाच्वंबलय् अले व भाःतम्ह चाहिँ नि उत यंत संबलय् चाहिँ नि मखु ला उत यंकल का, यंकूबलय् व हस्पिटल थ्यंकाः तिनि मरु खः का। खास नं उत म्हुतुं हिवः नं मखु, छेनं हिवः नं मखु, छुं हे मजू का मिजंम्हेसित। छथुयां छथु जक दाःबलय् अय् जुल। आः जस्तै कि छिसं धयादिल, धायेबलय् चाहिँ व दाःगु खँ चाहिँ आकनं मखु जुल, प्रत्यक्षदर्शी रूपं चाहिँ मखु, तर व घटना जुइ धुंकाः अन व ग्वतुले धुंकाः चाहिँ आकनं चाहिँ अन थ्यंगु जुल का। धायेबलय् चाहिँ व जुन कि, जुन झी व मृतक शम्भु महतोयापति कलालं धाःगुपति व इजानं चाहिँ धाःगुपति खँ चाहिँ, आः जितः चाहिँ जिं नं व युट्युबय् चाहिँ स्वया। उके चाहिँ व चाहिँ अन छु धाल धायेबलय् चाहिँ, जितः चाहिँ व शम्भुयात चाहिँ अय् यानाः दाःबलय् चाहिँ, मखु ला, जितः चाहिँ थथे यानाः दाल, जितः चाहिँ थन ग्वाहालि या, थन ग्वाहालि या चाहिँ द सःतूबलय् जि वनेत सनाः चाहिँ द इमि परिवारं इमि म्ह्याय्‌पिन्सं मांपिन्सं दक्वं मिले जुयाः जितः चाहिँ सफुल नेटलय् नं दाल धयाः नं व धाःगुपति खँ चाहिँ धायेबलय् चाहिँ थ्व खँ चाहिँ सरासर गलत खः। गलत हे। थ्व चाहिँ गलत खः। व काय्म्हेसित अपहरण यात धाःगु नं व नं गलत हे का। गय् धाःसा व मांम्हेसिनं चाहिँ नि याये फइ मखुनि, घरपेटी मां नं ला मखु ला। व हे बिरामी जुयाच्वंगु दु, जँ स्यानाः गय् जुयाच्वंगु दु। व अपाय्‌धंगु मचायात ला ल्यूनेकथं वं ला अथे यानाः ला। धायेबलय् उके चाहिँ व कसाः याःगु चाहिँ मखु। मखु, कसाः याःगु नं मखु, अपहरण याःगु नं मखु, व चिन्चाना ध्यबा बियाः अथे याये धाःगु नं व छुं हे मखु, फुक्क हे गलत का व। हजुर। फुक्क हे। आकनं चाहिँ थ्व खँ चाहिँ एकदमै चित्त बुझे मजू। मजू, चित्त बुझे। युट्युबय् गुलि नं खँ वयाच्वंगु खँ त खः, व चाहिँ आकनं चित्त बुझे मजूगु खँ जुल। जिमिसं ला उइत ला ग्वाहालि याये धकाः जिमिसं थन तःकेहेँत फुक्क मिले जुयाः जिपिं ग्वाहालि याये धकाः ला अथे याना हे च्वना, सल्लाह याना हे च्वना खः। अले लिपा न्हिनय् जूबलय् चाहिँ नि उइ मखु मखु खँ वःबलय् चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि ग्वाहालि याये, अथे मन्त का। हजुर, हजुर। अय् जुयाः अले थुइत ग्वाहालि यानाः जी मखु धकाः जिमि मनय् जुल का। हजुर, न्यनामि भाजु मय्जु, थन झी नकतिनि छम्ह झी तःकेहेँ नं न्ववानादिल धयाः धाःसा नं झी मेम्ह तःकेहेँ नाप झीसं खँ ल्हायेत्यनागु दु। ज्वजलपा। नमस्ते, जिगु नां लक्ष्मी। हजुर। अले आः छिसं नं थ्व विषयलय् छु धयादी? छितः चाहिँ थुके विषयलय् छु चित्त बुझे मजू? छिसं स्वयेपति थ्व युट्युबय् वयाच्वंगु खँत चाहिँ छितः चाहिँ छु चित्त बुझे मजू खँत दु? आः जितः ला व हे खः, व खँ नं धाःथें नं तुं। हजुर। जिमिसं खंबलय् चाहिँ नि, अब बांलाक होस मवःनि मला। हजुर। व ग्वतु लुंगा। ग्वतु लुंगा जिमि लिपा तिनि सिया वनु नि। अले अन चाहिँ नि व लःलि लुना याबलय् होस वल। अले लिपा चाहिँ जिमिसं सी मताःगु व चाहिँ। लिपा जुल। सी थें मच्वं। सी थें मच्वं। हजुर। अले लास्टय् चाहिँ अस्पतालय् यंकाः लिपा सित धाल मला। अले हजुर। धायेबलय् चाहिँ व अन दाये साथ कि चाहिँ अन चाहिँ व मनूतय्सं गुलि नं हत्याकाण्ड धयाः धाःगु दु ला, व थौं हत्या धयागु शब्द हे स्वयेगु खःसा नं प्लानिङ यानाः वइत जिं स्याये स्याये, जिं वइत दाये दाये धयाः ला याःगु जक व शब्दयात जक हत्या धयाः धाये मिले जू। धायेबलय् चाहिँ व चाहिँ अय् तरिकां चाहिँ मखु, दाये साथ कि नं मखु कि, व दाये धुंकाः लिपा वनाः चाहिँ व बेहोस जुयाः दना वयाः नं हानं हस्पिटल तक नं वइत चाहिँ यने तक नं जू जुल का। धायेबलय् अन चाहिँ अन सी चाहिँ मखु जुल। मखु, मखु। अन सी मखु, पुलिसत वल मला। हजुर। पुलिसत वयाः, अले अथे पुलिसयासं व जुन व, अन दाइपिन्त सःतल मला। हजुर। सःताः, अले इमित नं यंकल, अले व जुन व सीम्हेसित, उत नं यंकल का इमिसं। हजुर, हजुर। हस्पिटलय् यंकल। लिपा सी धुंकाः हानं इपिं पुलिसत वल। हजुर, हजुर। वयाः अले इमिसं छु छु यायेमाः यानाबिल। हजुर। हजुर। हजुर, छितः सुभाय् दु। आः थन झी हानं मेम्ह तःकेहेँपिं नाप थन झीसं चाहिँ खँ ल्हाये जुइ। हानं झीसं थन, आः थन स्वयेगु खःसा, आः गुलि मनूतय्सं चाहिँ थन छु नं धयाच्वन धायेबलय् चाहिँ, आः व दाःगु समयलय् झीथाय् च्वंपिं गुलि नं टोलय् च्वंपिं मनूत दु, थन च्वंपिं दक्वस्यां रमिता जक स्वयाच्वन। उइत चाहिँ छुं हे मयाः धयागु नं थौं थ्व चाहिँ जुन आवाज वयाच्वंगु दु, थुके विषयलय् छिसं चाहिँ छु धयादी? थुके विषयलय् चाहिँ नि खासमा व दाःगु जिमिसं ला खँ हे मखं मखु ला। हजुर। गय् धाःसा वइत दाये धुंकाः व चाहिँ नि ढलमल जुयाः व च्वना नं तःगु दु का, मर्के चाहिँ मखु ला। च्वना नं तःगु दु, आः वइत छथु वं स्याये धयाः ला स्याः वया मखुनि, मखु ला। आः वइत छथु थथे हा बेक्वय् लाःबलय् ला वइत अथे जूबलय् व खालि प्वाः नं जुल, च्वना नं तःगु जुल। हजुर। भचा धेधे जुया वनाः भचा अय् थाय् झी पालु थाय् चाहिँ नि व फ्यतु वंपति ग्वतु का। ग्वतु जुयाच्वन, व ला जिमिसं खंगु मखु, मला खंपिन्सं धाःगु। अले मस्तय्सं थन या अन शम्भुइत दालिया घरपेटिं शम्भुइत दायागु बेहोस जुयाच्वन धयाः जिपिं ब्वयाः वनाः स्वःबलय् खन खः, आः वइत लःलि लुना यानाच्वन का मेपिन्सं। लःलि लुना यानाच्वंबलय् चाहिँ जिपिं थ्यंबलय् चाहिँ उयो लाः त्वालय् यानाः वयाच्वन का। हिया चाहिँ छुं हे मवः। अले कलाःम्ह वःबलय् चाहिँ नि हस्पिटल यनी धाःबलय् चाहिँ नि कलाःम्ह चाहिँ नि हस्पिटलय् यने मते, थुत हस्पिटलय् यंके बी मखु धकाः कलाःम्ह चाहिँ नि ए हाला, अले घरपेटीत चाहिँ नि ब्वःबियाच्वन का वं। हजुर। ब्वःबियाच्वन, अय् जुयाः नं अले पुलिसत नं वल, पुलिसतय्सं नं कातक मयन। मयंनि नं उलि हे पाः खः व। धायेबलय् चाहिँ व घटना जुइ धुंकाः गुलि लिपा यंगु थें त, उके चाहिँ गुलि टाइम लगे जुल अन यंत? व ला टाइम अथे आधी घण्टा त हे जुइ का। धायेबलय् व बेहोस जुइ धुंकाः अन आधी घण्टा तक चाहिँ अन गन्थन चाहिँ जुया हे च्वन यंनि चाहिँ। जुया हे च्वन नि थन अले भाइपिन्सं नं, किजापिन्सं नं सक्दो उइत अथे याये धयाः जूगु खः मखु ला। पुछपाछ यानाः उइत म्वाकी धकाः नं स्वःगु खः, व म्वाइ धकाः नं अथे जू, जिमित ला सी छप्ति हे मताः का व। सी छप्ति हे मताः, अय् छुं हे अथे मजू, उइत ला व लखं लुनाः नं उइत छाति पुस यानाः नं गय् अथे याये धकाः याःगु खः, उइत होस वय्के धयाः याःगु खः, तर वय्के मफुत। धायेबलय् चाहिँ व थन च्वंपिन्सं चाहिँ रमिता जक स्वयाच्वन, सुनानं उइत वास्ता हे मयाः धयागु पति चाहिँ थ्व खँ नं चाहिँ गलत हे जुल। गलत हे जुल। हजुर, हजुर। एकदम हे गलत का। अब छाय् धाःसा मखु मखुपिं मनूत ला स्वयाः ला च्वने च्वनी नि। आः कातक पुलिसतय्सं हे ला अन हस्पिटलय् यनी कातक माने मजू मखु ला। इपिं या चाहिँ नि वेबसाइटय् चाहिँ नि फोटो चाहिँ नि काल का इमिसं। फोटो काल व उयो पति मखु ला, व अथे जुया, बेहोस जुयाच्वंम्हय्सिगु चाहिँ नि फोटो काल, फोटो कयाः चाहिँ नि इमिसं कातक यंकेगु वास्ता मयाः, कलाः मयाः नि अले इमित चाहिँ नि छेँ गुपिं धयाः वया क्यन का। अले माइलाम्ह काय्म्हं नं छेँ क्यं वन, कलाःम्हं नं यानत्यन यानाः ब्वःबिल का उइत। खाते छु छु धकाः बांमलाः हे शब्द म्हुतुं लात का उइत। इमित छिमित छेँ जलय् यानादी, खातेत छिमित स्यानादी, यानत्यन यानाः वं अथे यात का। फाँसी ब्यु छु छु धकाः वल मखु मखु हे आरोप लगाय् यात का। हजुर, व घटना योपति जुया थः भाःत योपति जुयाच्वंगु समयलय् उइत हस्पिटलय् यानाः गय् यानाः म्वाकेगु, गय् यानाः बल्लाकेगु, उइत गय् यानाः दीकेगु धयाः सिबय् नं चाहिँ व चाहिँ अन हे चाहिँ अरुणा गन्थन यानाः चाहिँ ल्वानाच्वंगु अवस्था जुल। ल्वानाच्वन, व भाःतम्हय्सित ला फितिक हे मस्वः का, काय्म्हय्सित हे फी मते धकाः धाःगु का। फितिक हे मस्वः का, वं ला। हजुर। धायेबलय् चाहिँ आः अय् परिस्थिति जुल। अथेसां नं वं चाहिँ जिमित थथे याना यात, अथे याना यात धयाः धाइगु छगू आरोप जक वःगु थें जुल। हजुर। न्यनामि भाजु मय्जु, झी थन किपुली भाजंगलय् जुयाच्वंगु जुन जूगु पति व घटनाया पति आधारय् गुलि नं युट्युबय् वयाच्वंगु पति समाचारत वयाच्वंगु दु। व खँलय् चाहिँ गुलि पासापिन्सं चाहिँ थुके चाहिँ 90 प्रतिशत चाहिँ एकदमै सरासर गलत खः। न्ववाःगु पति खँ चाहिँ एकदमै बिल्कुल हे चाहिँ मखुगु पति खँ वल धयाः धयागु पति खँ चाहिँ एकदमै आपत्तिजन्य यासेंलि उखुन्हु सोमबार जूगु प्रेस विज्ञप्तिलय् यक्व हे खँ झी पासापिं वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ अझ नं थुके विषयलय् चाहिँ विस्तृत रूपं जानकारी कायेया निंतिं झी पासापिन्सं चाहिँ यक्व हे इनाप याःगु जूगु कारणं थौं जि थन भाजंगलय् लागाय् थन जि थन देशय् हे दुहां वयाः झी थन समुदायलय् च्वंपिं तःकेहेँपिं नाप थौं जि थन सहलह यानाच्वनागु जुल। हजुर, थथे सहलह यायेगु झ्वलय् झी हाकनं मेम्ह छम्ह तःकेहेँ नाप थन झीसं नापलायेगु जुइ। हजुर, छितः लसकुस। धन्यवाद। छिगु नां छु थें? जिगु नां कृषा महर्जन। हजुर। अले छितः चाहिँ थ्व युट्युब ला पक्का नं छिसं स्वयादिल जुइ। थ्व स्वयाः चाहिँ छितः चाहिँ थुके गुलि नं खँ छितः बुझे मजूगु पति खँ छु दु थें? जितः व हे खः, इमिसं धाःगु जति नं व आरोप लगे यानाच्वंगु दु, जितः व चाहिँ मथिं छु धाइ, दक्व हे झुट खः मखु ला। इमिसं आः पाय् ला धाये मिले मजू, छाय्धाःसा इमिगु खः छगू मौका खः, तर यानाः ला मखु मखु आरोप ला लगे याये मजू, झीसं नं इमिगु सपोर्ट हे बियाच्वनागु खः। जिपिं नं कन्हय् खुन्हु वनागु खः, इपिं आः छाय् पीडित खः धाये जिपिं कन्हय् नं वना, मखु ला, वना चाहिँ लिपा अले झन स्वः वना, मस्तय् माया वना, बिस्कु बास्कु ज्वना स्वः वना का। स्वः वना लिपा बान्थि न्युज अयो स्वइबलय् चाहिँ ग्वय् तप्याः छु मस्तय् हं किडन्याप याःगु, अले छु धाइ कलाः छु तति दक्व मिले जुया सकू हेला। जबकि तःरिम्ह तता थन हे मरु। तःरिम्ह तता ला अफिसं थुखे वःगु खः, उइत समेत यंकूबलय् ला व ला मखु हे जुल मखु ला। अले उकिया लागि चाहिँ जिमिसं ला नवाये माःगु हे जुल, अले उकी नवाःगु नं आः दक्वसिबय् मिडियातय् खँ ला धयातःगु दु, अले मेपिन्सं नं कमेन्ट नं हेटेड कमेन्ट त पाया जुयाच्वंगु दु। सही पक्षय् ला वने माल नि मखु ला, एक त खँ गलत जुयाच्वंगु दु, उइत यंके माल, यंके धुंकूगु छुट्टै छगू थाय् दु। तर इमिसं यानाः आरोप चाहिँ लगे याये मज्यू खः, व चाहिँ दक्व हे झुट खः। अले सपु धाःगु दु, सपुके नं खः हे मखु, जि हे वनाबलय् चाहिँ थन अंकलपिन्सं सःतूबलय् चाहिँ जिपिं वनाः स्वया, तर अन चाहिँ जुयाच्वंगु छु धाःसा जिपिं वनाबलय् नं ढले जुयाच्वंगु का। ढले जुयाः अन अंकलपिन्सं चाहिँ लःलि बियाच्वं, अले जिमिसं नं एक स्वयाः भचा थाकुइ धुंकल छु, व ब्रेक याः भचा थाकुइ धुंकल मखु ला। अले थाकु स्वयाः अले थाकुइ धुंकल खने, अले हस्पिटलय् यंकूसां ज्यू नि धयातया, अले अयो जू खने चाहिँ अले पुलिसत फोन याना, अले सःताच्वंगु खने, अले पुलिसत वयाच्वंगु दु, पुलिसत वया अले इमिसं याये माःगु याइ धयाल का मखु ला। व ला पुलिसत वःगु नं ढिला जुल छु, एक ढिला जुल, प्लस हानं इपिं वया व जुन सुनां याःगु खने इमित निं स्वः वनाच्वन छु। अले जिं हानं हाला छु, बरु थन थथे सिचुएसन थथे बांमलाये धुंकल, थुकियात यंके कि छिपिं अन वनाः जुयाः बरु थन निम्हस्यां च्वनेमाःगु छु। अले निम्हस्यां यंकूसां ज्यू धयातया। अले इमित ज्वना, अले अझ एकछिन जुयाः तिनि एम्बुलेन्स वइतिनि धयातल, सानो पुलिसं एम्बुलेन्सत फोन यानाः वइतिनि धयातल का। अले एम्बुलेन्स वयाच्वनां नं मज्यू, सिचुएसन बांमलाये धुंकूसां मखु ला, अले मखु, जि मखु यानाः थुके तयेकूसां ज्यू धयातया, एकछिन जुयाः लगे व पुलिसत भ्याने तयेकू का। इपिं कलाः वया चाहिँ ख्वया, अन छु, छेँय् वनाः हानं लँपुया थें मखु ला, यानाः खँ ल्हाये धुंकल छु। तर यानाः खँ ल्हानाः छु जुइ माःगु जुयाच्वन धुंकल मखु ला, यानाः खँ ल्हानाः बरु भाःतम्हेसित स्वयेगु खः कि वनी अन छु हाः वनाच्वनेगु खः। व चाहिँ दक्व कलाःम्हेसिया खेल थें च्वं का जितः चाहिँ। ओके, ओके। अले जुन व न्हाचः छिसं धयादिल, उके कसाः याःगु धयाः धाल, उके चाहिँ उइत कलाःम्हेसिया नवाःगु खँय् चाहिँ, थ्व चाहिँ म्हुतुया हि वय्‌कःया दाल धकाः धाइगु खँ जुल। आः थन ला अन दाःगु हे मखंसा तब नं अन थ्यंबलय् ला व बेहोस जू, उयो स्थिति ला खः। धाल धात्थें उयो म्हुतु हि हे वयाच्वंगु खः ला कि गय् खः थ्व? हि चाहिँ वयाच्वंगु मखु, बरु र्‍याल चाहिँ वयाच्वंगु खः। हि चाहिँ छत्ते मरु, अन पुलिसया हानं व फत कायेगु दु। छाय्‌धाःसा इमिसं धाःगु अनुसार चाहिँ मसिनं र्‍याल त हि खः नं मस्यू, आः छगू बहाना दुबियाः नं धाःगु नं मस्यू। तर अन व चाहिँ जुयाच्वंगु चाहिँ र्‍याल वयाच्वंगु खः, बरु दने मखु, पुरा व सिकिस्त हे जुयाच्वंगु खः। अले अंकलपिन्सं लःलि तयाः व यानाच्वंगु चाहिँ खः। हि आः चाहिँ छुं हे व मरु, दाःगु धयाः धाःगु नं छुं नं मखु। पहिला सुरु दाःगु चाहिँ इमिसं गजबाजं दाःगु धयाः चाहिँ धाःगु। अले लिपा लिपा मिडिया भचा भचा थें जुयावंबलय् चाहिँ इमिसं रडं दाःगु धयाः व चाहिँ झुट मखु ला व चाहिँ। अन ला अथे सिका कयाः इमिसं व सुरु रङ खँ ल्हानाच्वंगु दु। इमिसं व छगू छेँय् मदय्‌क छाय् प्रुफ हे अन पुलिसं ज्वनावने धुंकल नि सा, इमिसं यानाः मखु ला खँ ल्हाये मनि सा। हानं मिडियात नं गयो धाःसा, इमिगु हे पक्ष थें वनाः मखु हानं रडं गयो, न्ह्यःने न्ह्यःने धयाच्वंगु गजबाजं दाःगु। लिपा निम्हस्यां लिपा इके मिडियाके वःबलय् रडं दाःगु धयाः धाःगु दु। अले मनूत नं गयोपिं धाःगु छु, बेपत्ता यानाः मखु अथे यानाच्वंगु दु, इमिगु हे सपोर्ट वनाः यानाच्वंगु दु का। झी ला पीडित ला पीडित ला सपोर्ट वनेमाः, तर अयो रङके ला वने मज्यू धाइगु चाहिँ जिमिगु चाहिँ आधार व हे खः। हजुर। अले अप्वः स्वयाः चाहिँ गयोपिं आरोप थौं नं वयाच्वन धयाः धाःबलय् चाहिँ समुदाय नं मिले जुयाः चाहिँ दोषीत चाहिँ इमिसं चाहिँ लुके यात, हला। उकियापट्टि धया अयोपिं नं थौं आरोप वयाच्वंगु दु। धात्थें आकनयापट्टि बिचारं स्वयेगु खःसा चाहिँ दोषीत चाहिँ झीसं चाहिँ बचय् यायेगु धइगु अयो हिसाबं चाहिँ आकनपिं चाहिँ लगे जुयाच्वंगु खः ला कि मखु, थ्व पीडित चाहिँ माल झीसं उइत नं स्वयेमाः धइगु हिसाबं चाहिँ आकनपिं लगे जुयाच्वंगु। थुकिया विषयलय् छु धाये? अतिरिक्त स्वयेमाः धया चाहिँ जिमिसं पहिला न्ह्यः चाहिँ फर्स्ट व जूबलय् चाहिँ कनेखुन्हु वनाः ज्या कने पहिला नं धया ला। हजुर। 3 मनू खः। अले जब चाहिँ इमिगु फेक फेक न्यूजत वनी, उबलय् चाहिँ जिमि अथे जुल छु। ए, थुमिसं झन् झी उल्टो झन् इमिगु सपोर्टय् जुयाच्वना झन् झीत व छु छु धाल धाइ थें मला। अले एक त व आकनं व धाःथें याना तुं छु। छु धाः व? उकिं चाहिँ आरोप वयाच्वंगु दु नि झीत चाहिँ, दोषीत झीसं समुदायं नं लुके यात। उइत चाहिँ दोषीत चाहिँ सजाय मबिल, उइत चाहिँ इमित पीडित पक्षत चाहिँ एकदम ला झीसं अन्याय यात धइगु जुन वयाच्वंगु खः। थुके चाहिँ छु समुदायं नं मिले जुयाः उइत सपोर्ट बियाच्वंगु खः कि छु धइगु? मखु, मखु, व ला छाय् जिमिसं नं धयाच्वनागु दु, जुन याःम्हय्‌सित ला अथे हे सजाय ला पाये जुइमाः हे धयाच्वनागु दु। जुन चाहिँ याः मखु, एक त तःधिकःम्ह काय् नं चाहिँ खास बचे याःगु खःसा, बचे याःम्हय्‌सित समेत चाहिँ पाः यानातल थ्व कलाःम्हय्‌सियां चाहिँ, छु काय्‌पिं मिले जुयाः काय्‌म्हय्‌सियां दाः धया, जबकि काय्‌म्हय्‌सियां दाः मखु, सही ला झीसं वनेमाली मखु ला। जूपिन्त का बरु खः, जिमापिन्त बी धुंकल छु, व बाःनं याःगु खः, बाःत ला सजाय पायेमाः जुइमाः धयाः जिमिसं त्वःताच्वना थें धयाच्वनागु दु। अले तर व याः मखु निर्दोषपिन्त ला छुटे जुइमाः धयाः चाहिँ उकी चाहिँ व निर्दोषपिन्त सपोर्टय् चाहिँ वनाच्वनागु खः। हजुर। अले निर्दोषपिं चाहिँ उकी चाहिँ ग्वःम्ह दु? दक्व हे का, बाः छम्ह बाहेक दक्व हे का। फ्यामिली चाहिँ, बाःनं धाःगु खः खः, मेपिं चाहिँ दक्व हे निर्दोष हे धायेमाल। धायेबलय् चाहिँ इमिसं चाहिँ धयातःगु हिसाबं चाहिँ खुम्ह धकाः चाहिँ इमिसं धयातःगु जुल। धायेबलय् चाहिँ बाः छम्हय्‌सिया चाहिँ व दोषी जुयाः चाहिँ न्याम्ह चाहिँ अझ चाहिँ निर्दोषी चाहिँ दु हे जुल। न्याम्ह ला दु। माइला क्या, तःधिकःम्ह काय् ला बचे याः, अथे सुरक्षा याः हे जुल। पहिला छुटु मसीक हे भ्यात दाय्‌लात, थुकिं चाहिँ बचे याः जुल। अले माइलाम्ह काय् चाहिँ तुति स्याः व एक त अथे टुटु टोलया अथे ज्या थ्यना, काय् छेँ तले तले खः। आ, उइत समेत यंकातःगु दु। तःधिम्ह जबकि थने मरु, तःधिम्हत समेत यंकातल। अले माइली देशी जिमिसं चाहिँ झालमुठी म्वाःम्वाः धयाः दुने यंकातःगु, इमित समेत यंकातःगु दु। दाम छम्ह, तर सजाय पाये जुयाच्वन, दक्वस्यां होल फ्यामिली नयेमाल धाइथें जुयाच्वंगु का। हजुर, उकिया लागि चाहिँ जिपिं वये हालाच्वंगु। हजुर। धायेबलय् चाहिँ आः दक्वस्यां नं चाहिँ व दोषीत चाहिँ सपोर्ट हिसाबं मखु कि निर्दोषीत चाहिँ इमित चाहिँ त्वःतेमाः, इमित चाहिँ छिं कारवाही याये दइ मखु धइगु पति चाहिँ उकिया आवाज चाहिँ आकन उठे यानातःगु जुल। हजुर, व हे खः। हजुर, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थुकिया विषयय् नं छम्ह झी थन तःकेहेँपिं नाप चाहिँ जिं चाहिँ थन न्ववाये। हजुर, ज्वजलपा। ज्वजलपा, नमस्ते, जिगु नां विजयलक्ष्मी महर्जन खः। हजुर। थ्व मांम्हेस्यां अपहरण यानाः जुन व काय्‌म्हेसित चाहिँ व अपहरण यानाः व ध्यबा बी थथे यानाः धाल धाःगु दक्व गलत खः। छाय्‌धाःसा मांपति एकदम बिरामी। व जस्यानाः व सने मफुत व मांम्ह। हजुर। अले व 15-16 वर्ष दुम्ह मचायात व मांम्हेस्यां ज्वनेपति व अथे सिचुएसन नं मरु। अले अज्याः व एकदम गलत खः। गलत, एकदम गलत। अले थ्व नं खः धाःसा, अले मेगु छगू छु धाःसा, व अन हे छेँ अक्क च्वय्‌नातःगु च्वनाच्वंम्ह बांलाच्वंम्ह थन हे छु धयादिल धाःसा, थ्व समाजय् च्वंपिन्सं चाहिँ रमिता च्वयाः छुं हे याना मज्यू धयाः समाजत नाप मुठे यात छु। एकदम गलत खः। थ्व एकदम गलत खः। व क्वथाय् च्वनाच्वंम्ह उइ मिले, वं छु धयादिल धाःसा, जिमि एकदम मिले जूम्ह पासा खः, उइत चाहिँ फुक्कं जानाः दाल धयाः वं अय् स्टाइलं खँ ल्हात, व चाहिँ मखु। यदि उइ मिले जूम्ह पासा खःसा, व मचा त्वःतासां बचय् याये फुनि मखु ला। व क्वथाय् च्वनाः वं खँ धाल ला, समाजय् च्वंपिं फुक्कसियां नं रमिता च्वयाच्वं। व चाहिँ एकदम गलत खः। र थुके चाहिँ थ्व खँय् चाहिँ एकदम चित्त बुझे मजू छु। हजुर, हजुर, सुभाय्, यक्व यक्व सुभाय् दु। अले छिसं चाहिँ अझ नं स्वये खःसा थुके हरेक खँत ला यक्व वया नं च्वं नं दु, मखु ला। आः जस्तै कि आकनं चाहिँ अन्तिमत चाहिँ खुम्हेसित ज्वना यन धयाः धाल। अले छगू छु नं धयाः धाल चाहिँ स्वम्हेसित चाहिँ इमिसं चाहिँ अले हानं त्वःता हल, अय् अय् पिर खँ वयाच्वं। धाःसा चाहिँ इमिसं चाहिँ त्वःते धुंकूगु अवस्था दु कि थुके पिर विषयलय् छिसं चाहिँ छु स्यू थुके? त्वःतू चाहिँ मखु, अझ नं वनाच्वंगु दु, जिं त्वःतू मखु। हजुर। थ्व अझ नं अनुसन्धानया लागि चाहिँ जुयाच्वंगु। अनुसन्धानया लागि जुयाच्वंगु, मत्वःतू, इमित अझ नं मत्वःतू। हजुर। आः उके चाहिँ अझ इपिं चाहिँ वनाच्वंगु पति अवस्था जुल। आः थुके चाहिँ अनपिन्सं चाहिँ आकनं बिचाः, आः जस्तै कि यदि आः अनपिन्त चाहिँ मखु थ्व दोषी करार बिया, उके चाहिँ अनपिन्त चाहिँ थ्व उमित नं चाहिँ छगू सजाय बी धयाः अय् यात धाःसा आकनपिनिगु पति थुके विषयलय् आकनं आवाज चाहिँ आकनं लुके जुइ। थ्व धइगु ला सुनां गल्ती यात उइत जक दोषी मखु ला, उइत जक सजाय बीमाः। व निर्दोषतय्‌त नं सजाय बी धइगु थ्व जुइ मखु, एकदम गलत खः। थ्व चाहिँ, थुके चाहिँ मिले मजू। समाजं चाहिँ छाय् आवाज चाहिँ उठे याः? व मिले मजू थ्व। व ब्याहा जुइ धुंकूम्ह म्ह्याय्‌त, कि मत छय्‌त नाप मखु ला, छुं हे मयाःपिन्सं, छुं हे मस्यूपिन्सं ज्वनाः नि व चाहिँ मिले मजू। एकदम मिले मजू व चाहिँ। यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, न्यनामि भाजु मय्‌जु। अझ नं छिसं थुके विषयलय् अझ नं खँ छुं थुइकेगु लागि चाहिँ अझ झी तःकेहेँपिं नाप हानं खँल्हाबल्हा याना हे च्वना धयाः धाःसा अझ झी वय्‌कःपिं नाप झीसं न्यने, झीसं चाहिँ उके विषयलय् थन झीसं चाहिँ छम्ह दिदि नाप थन खँ ल्हायेत त्यनागु दु। जस्तै कि स्वये खःसा, आकनं छगू धयादिसँ कि व जुन मृतक शम्भुया पति, व परिवारया पति चाहिँ इमिगु पति आणीबाणी थनयापट्टि गय् स्थिति दु। थथे चाहिँ इमिपट्टि चाहिँ व अवस्था तक चाहिँ जुन आः न्याय लागि इपिं अन तक वना नं च्वंगु दु। मखा, उयो अवस्था ला जुयाच्वंगु दु अले। उयो थन समुदायले चाहिँ उयोपट्टि बानी व्यवहार गय्‌पट्टि मनू खः व? आः उयो बानी व्यवहार गय् धाःसा, अर्का मनू छम्ह नापलात ला एकदम व लं खँ ल्हाइ छु व। घन्टौं घन्टौं खँ ल्हाइ का। व लः जक छ्वय्‌के मब्यू हानं ख्वइम्ह व मनू। बानी एकदम हे उयो थें बानी बांमलाः व मिसायो। बानी व्यवहार चाहिँ एकदमै बांमलाः, व छेँय् भचा किचकिच हालमाला, छेँय् पिने वयाः नं कं वइ, पासापिन्त कं वइ, थरे अरे जि थथे धाल, जि जो ए धाल धकाः व ए धकाः खँ कं वयाः छु। व चाहिँ नि अथे हे मजू का, व मिसायो अले सुयां हे स्वये नं मयाः का, व चाहिँ नि। उत चाहिँ नि हे मयाः का। भाःत मय्‌सं नं ए दाया, भाःत मय्‌सं वं नं हि वय्‌के, भाःत मय्‌सं दाया, वं नं चौकी नं यन गुला। ए, न्हापा न्हापा नं व थ्व घटना जुइ न्ह्यः नं इमि छेँ परिवारय् चाहिँ अझ त्वना, अय्‌ना ल्वाना, कलाःम्हय्‌सिनं नं अझ दाइ पति। कलाःम्ह, काय्‌म्ह दाया, व दाया, अले व चौकी यंका नं, व हानं चौकी नं त्वःता यंका, व इन्डिया नं बिस्युं तिनि। भारतमा एक हप्ता तन का व। एक हप्ता ला च्वना हे वल का। हजुर। अले लिपा वयाः नं हानं ए त्वना वइ, व कलाःम्ह ला धाइ, सीसां ज्यू थ्व सम्भव धकाः नं धाइ कलाःम्ह। अयो तक नं अथे वइ व। अले चाहिँ उयोपट्टि बानी व्यवहार चाहिँ अले। अले व मृतक शम्भुयोपट्टि बानी चाहिँ गथे अले? उयो चाहिँ नि बानी व्यवहार एकदम बांलाः व, ए त्वंतिना व हां मनूतय्‌त हेनतेन खँ ल्हाये मरु का वइ। मरु मिजा अथे बोली वचन नं बांलाः उयो। बोली वचन नं बांलाः मनूतय्‌त झी अयो म्वाः म्वाः मरु खँ ल्हाये नं मरु का वइ। अथे हामीले चाहिँ आखुने बिचारं चाहिँ दोषीत चाहिँ कारवाही जुया, अले झीसं चाहिँ पीडित चाहिँ व चाहिँ इमित चाहिँ न्याय जुया, अले निर्दोषत चाहिँ व जुइमाः धइगु आखुने बिचार नं व हे खः ला? व हे खः। पीडित अथे व झी निर्दोषतय्‌त ला त्वःते माल नि मखु ला। व छुं ज्या वइत नं पीडित अथे छु धाइ निर्दोषतय्‌त नं अथे याना तल धाःसा ला झन मनूत झी किपली च्वंपिनि अथे या दु का उत। अब उके चाहिँ सुंक च्वनी मखु। मखु। सुंक च्वनी वल खः हे मखु नि। मखु, मखु, अथे याना मखु ला। ब्याहा छ्वयेगु ल्याय्‌म्हतय्‌त नाप नं आरोप लगे याना अपराधी मतय्‌त नं यंके माल। अब स्वइ मरु, मचा 5-6 वर्ष दजि का व मचा। अब व मचा नाप यंके माल, चौकी च्वनाच्वने माल, अयो मचा नाप या मखु ला। आः गय् धाःसा व म्ह्याय् मचा चाहिँ नि थःछेँ व ठ्याक्कै उइत व यंके धुंकाः, व मर्सित यंके धुंकाः चाहिँ नि मखु ला, व म्ह्याय् मचा ए का 3-4 बजे थ्यंकः वल। व दया मरु का, यो याबलय् ला दया मरु का। उत स्वम्हस्यां काय् अबु मिले जुयाः दां ध्वानं वन फुक्क गलत यात। ओके। गलत यात। व अबु छम्हस्यां जक याःगु खः, खास ला मखु ला। छथु जक थियाले सीमाः मखु ला। व त्वनात्यंगु ला व जुन छु स्यन मखु ला। व दाये धकाः दाया, याये धकाः स्याये धकाः स्याः नं मखु, मखु ला। आः उइत ला गय् धाये वा। धाःबलय् चाहिँ अब स्याये धकाः अब दुने नं वःगु नं त्यल, व छगू नं जुल, मखु ला। तर आखिरय् व घटना जुइ धुंसें ला व दोषी ला जुइ जुल, धाःबलय् दोषीत चाहिँ कारवाही चाहिँ अवश्य जुइ हे माः। जिमिसं नं वय्‌कः यात, दोषीत चाहिँ कारवाही चाहिँ जुइ जुइ, मखु ला। निर्दोषतय्‌त छाय् कुनातःगु? यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, न्यनामि भाजु मय्‌जु, थन झीसं हाकनं झी म्येतुसिन तःकेहेँपिं नाप नं थन खँ ल्हाये। थन चाहिँ झीसं चाहिँ अले व जूगु कारणं थन चाहिँ आः थन झी थ्व चाहिँ भाजंगल लागा धइगु छगू चाहिँ थन चाहिँ गले धाये धाःसा नेवाः बस्ती नाप नापं चाहिँ थन झी थन नेवाः नाप नापं थन खस भाषा लाइपिं नं थन झी थन मिले जुयाच्वंगु छगू बस्ती जूगु कारणं यानाः चाहिँ थन चाहिँ थन झी नेवाः भाय् जक ल्हाइपिं जक पासापिं जक मखु, थन खस भाषा ल्हाइपिं नं पासापिं नं थन झी दु। वय्‌कःपिं नाप नं थन झीसं चाहिँ खँल्हाबल्हा यायेगु जुइ। हजुर, नमस्कार। नमस्ते। हजुरको नाम चाहिँ? मेरो नाम तारा महर्जन। हजुर। हजुरलाई चाहिँ यो युट्युबमा आइरहेको कुराहरू मध्येमा हजुरलाई चित्त नबुझेको कुरा, यसमा हजुरलाई भन्न मन लागेको कुरा, अब जस्तै कि कति कुराहरू पनि अब जस्तै कि तपाईँले पनि एउटा प्रेस विज्ञप्तिद्वारा पनि बोल्नु हुँदाखेरि पनि आएको कमेन्टहरू पनि धेरै छ, होइन? त्यो विषयमा हजुरले चाहिँ यो कुरामा चाहिँ के भन्न चाहनुहुन्छ? अब मैले त्यो, के भन्छ, यो युट्युबमा, मिडियामै भनेको थिएँ कि म यो काण्डको प्रत्यक्षदर्शी होइन, होइन? जहाँसम्म मलाई थाहा छ, हामी चाहिँ पछि पुगेका हौँ। यो घटना घटिसकेपछि पुगेको भएर मैले भन्न खोजेको यति हो कि मात्र हत्यारालाई चाहिँ सजाय हुनुपर्छ र जो यहाँ हाम्रो यो शम्भुको परिवार छ, उसलाई पनि न्याय दिलाउनै पर्छ। किनकि जे जसो हुनु भइसक्यो, न्याय त दिलाउनै पर्छ, जे गरेर भए पनि। त्यसैले यसमा चाहिँ म एकदम समर्थन छु। यसमा हामीले कसैलाई बचाउन नै खोजेको छैन। अब कसै कतिले बचाउन खोजे, यो हाम्रो टोलले नै बचाउन खोज्यो, नेवार समुदायले बचाउन खोज्यो भनेर त यो चाहिँ एकदम गलत हो। हामीले हत्यारालाई सजाय दिनैपर्छ र न्याय पाउनेले न्याय दिनुपर्छ। तर यो पाँचै छ नै जना परिवारले चाहिँ यसरी निर्दोष मान्छेहरूले चाहिँ सजाय पाउनु हुँदैन। किनकि यस्तो घटनाहरू भनेको घटिरहेको छ। जहाँ पनि हत्यारालाई मात्र सजाय दिने कानुनमा पनि यही छ होला, निर्दोषलाई सजाय दिन चाहिँ मिल्दै मिल्दैन यसमा। म चाहिँ यही भन्न चाहन्छु। र यसमा अरू के कुरा पनि आएको छ भने चाहिँ मैले मिडियामा बोलेको थिएँ, होइन। मलाई धेरै कमेन्टहरू आएको छ, गाली गरेको छन् धेरै, होइन। अब गाली गरेको छन्, गाली गर्नेहरूले पनि, कमेन्ट लेख्नेहरूले पनि यति बुझ्नुहोस् कि पहिला दुई पक्षको कुरा सुन्नुहोस्, साँचो के हो बुझ्न आउनुहोस्। आउनु मन लाग्छ भने यहीँ आउनुहोस्, यही ठाउँमा आउनुहोस्। हामीसँग मात्रै होइन, मसँग मात्र होइन, हाम्रो यो टोलवासी, हाम्रो कीर्तिपुरवासीसँग सोध्नुहोस्, बुझ्नुहोस्, त्यसपछि अनि कमेन्ट राम्रो नराम्रो लेख्नुहोस्। त्यसै जे मन लाग्यो त्यही कमेन्ट चाहिँ लेख्न तपाईँहरूको पनि हक छैन यसमा भनेर म भन्न चाहन्छु। हाकनं झीसं खँल्हाबल्हा यायेपाखे हानं छम्ह झीसं केहेँ मय्जु नाप थन खँ ल्हायेत्यनागु हे जुल। हजुर, छिसं न्हाचः धयादी थें न्हाचः हे गुलि नं खँत चाहिँ चित्त बुझे मजूगु खँत दु। थुके अझ नं आकन्त चाहिँ छुं अझ नं मगाः थें न्याः, अझ उके पति चित्त बुझे मजूगु खँत धयादिसँ ले। वय्कः शम्भु अङ्कल व अथे जुल, मला डेथ जुल। उकित चाहिँ टाइमिङ उसा चाहिँ माइको पुलिसत व एक बिचात, नेवाःतय् वइ ला खनी झी, थ्व च्वंक केस च्वय्ताक वइ ध्यान मसिनिसा, पिने च्वंपिं अथे च्वंक जुइ ध्यान मसिल। अले झीसं फोटो नं काये मति, मौन मोबाइल न्याल त्वःता न जु ध्यान नि, ब्यां ब्यां वना नि च्वना। अन च्वंपिन्सं सुनां फोटो मगाः, तर पुलिसतय्सं फोटो काःगु दु, पुलिसतय्सं यदि फोटो चाहिँ व छु धाइ, केना मिडियातय्त बिया, मतलब व चाहिँ यास चाहिँ ज्यू थें च्वं, तर व चाहिँ मजूनि खने दन। व बिला चाहिँ यदि दक्व व इमिसं धाःगु चाहिँ दक्व वनी थें च्वं, छाय्धाःसा यः धाःगु दन हिला छके मरु। आः झी नेवाःतय् वइ ला खनी, मेगु ला नं पिं धाःगु लिपा थें बुद्धि वइ धाइ, मतलब वइ जुया दन। आः केस च्वय्ताक वनी स्यूसा ला उबलय् नं फोटो कयाः थें याये दु। आः झी दिमागय् नं मनं फोटो काये माः धाइ थें आः चाहिँ जुया दन। हजुर। आः झी वय्कः नेवाःतय्त चाहिँ यक्व हेपय् धाइ थें थ्व हे जुल। आः खय्त जूसा गुलि तुं तुं जुइ, मला झी नेवाःत सुं सुनां नं बरिन्त जुइमाः जुइका ति या, यानाति धाइ थें जुल। आः झी चाहिँ नवाये माला चाहिँ नवाः वनाच्वनागु खः। आः थ्व हे झी नेवाःत चाहिँ दक्व मिले जुयाः चाहिँ याये माला, खय्त दक्व मस्यूपिन्सं नं वनाः व यानाति धयाच्वंगु दु। बरु इमित हे पितिनाछ्वयेगु खः ला मखु ला, गय् यायेमाः चाहिँ झी नेवाःत मिले जुयाः चाहिँ यायेमाःगु थें खनेदत का। झी तर नेवाःत चाहिँ दबे जू खनेदत। झी चाहिँ नेवाःत दक्व उठे जुयाः चाहिँ व याये माला धाइ थें चाहिँ, थन चाहिँ व चाहिँ लगे जू। हजुर। धायेबलय् चाहिँ मजूपति, मयाःपति घटनायात एक चाहिँ अनपिन्सं चाहिँ एकदम हे न्ह्यःने बलबते यानाः चाहिँ व खः वल धयाः धाल धाःसा झीसं चाहिँ मजूपति घटनायात नं चाहिँ थःगु मयाःगु चिजत नं मयाःपति खः, सही खः धयाः चाहिँ झीपिं चाहिँ आवाज चाहिँ झीपति मगाः थें खनेदत, आखनि बिचाः। झीगु चाहिँ व हे खः, न्यून एक न्यूज स्वइबलय् चाहिँ आकन्तिन्त छु लगे जू, मला झी ला सही, झीसं खँ पिने या थें जुल नि, झीसं खँ ल्हानाच्वनागु दु। आः झीके चाहिँ आकन्तिन्त सपोर्ट यानाः चाहिँ झी नेवाःत नं उठे जुइमाल धाइगु चाहिँ जिगु थ्व धारणा खः। हजुर, हजुर। झी नेवाःत चाहिँ यक्व दबे जू चाहिँ खनेदु, छाय्धाःसा सपोर्ट जूसां मेपिं जूसा गुलि चलाख जुइ नि, खय्त गुलि चलाख जुइ, अथे मस्यूपिं वनाः हे गुलि हालाच्वन धाइ नि, बरु मखुपिं सपोर्ट यानाच्वन। झी आः स्यूपिं खँ थुइके वयाः सपोर्ट वयाः चाहिँ आः भचा उठे जुइमाल, आवाज उठे यायेमाल धाइगु चाहिँ जिगु चाहिँ व छगू चाहिँ अथे आश दु का। हजुर, हजुर। आः जिं छितः न्यने मफुगु खँ छितः छुं तये मास्ति वः, अझ नं मेगु छुं खँ दःसा थन, आः छितः चाहिँ जिं आखनं धयादी, एकदमै बांलाः छगू खँ वल। सही व गलत छुटे यानाः चाहिँ उके चाहिँ झीसं आवाज उठे यायेमाः। मखु ला। आः पिने पिने यदि पिने च्वंपिं जस्तै कि समुदाय नं झीपिं पिने च्वंपिं, मखु ला, झीपिं थ्व काठमाडौं नं पिने च्वंपिं वःपिं गुलि नं झीपिं मनूत दु, इपिं चाहिँ छगू सही व गलत धाये मथूगु समस्या धाये ला। इमिसं चाहिँ छगू चाहिँ छु ले धाये, छगू जिल्लाय् जक च्वंम्ह जूसां तमा थः हे दाजुकिजा थें यानाः थ्व इमिसं चाहिँ एकदमै उकेत सपोर्ट याइ धाये धाःसा झीपिं छगू किपू देशय् ला छगू 7 नम्बर वडा ला चाहिँ भाजंगल जक धया जक मखु कि झीपिं झन होलय् झन किपुली च्वंपिन्सं चाहिँ थुकेत चाहिँ सही खँयात चाहिँ सपोर्ट यानाः चाहिँ व निर्दोषीतय्त चाहिँ रिहाइया लागि चाहिँ आखनपति चाहिँ अपिल याना। जस्तै झी आः थ्व काठमाडौं ला नेवारी बासी धाये सिधय् का मला। पिने च्वंपिं वयाः झीत उथे यानाच्वन। आः थन हे व कास्टया छु डिस्क्रिमिनेट यानाः मखु, इमिसं हे धाःगु खः। छु बिति मदिसे यानाः धाःगु। थन सुनां धाःगु मखु नि, मखु ला, इमिसं हे खँ पिकाः खन। छाय् मनू सबै ला इक्वल हे खन, मन दक्व बराबर हे खः, झीसं ट्रिट यायेमाः, इक्वली ट्रिट यायेमाः। सु तःधिम्ह सु चिधिम्ह धयाः हेपय् यायेगु खँ हे जुइ मखु। आः इमिसं धाल कि जातभात नं खँ, एन तेन धाये बिचार काल, जबकि जातभात खँ हे मवः। आः इपिं चाहिँ अब गरिब थन धनी वन खः, उकिं नं धाःगु हे मरु। आः इमिसं अब छेँय् वये किचकिच जुयाः जक उलि छेँय् जक हे खः जू खः, छकू जक छेँय् जुल, थपाय् जुल मखु ला। वय् आः दक्व म्हमस्यूपिं नं, थःपिं च्वंपिं आखलं धाःथें यानाः पिने च्वंपिं वयाः ला इपिं आवाज उठे याः धाःसा झी हानं, छु धाइ, झीगु हे थ्व थासय् च्वनाः झीत छाय् आवाज उठे मयाः, जुन कि गलत खँ त अले याये ज्यू धाःसा झीत सही पक्षय् वनाः छाय् मयाः धइगु चाहिँ जिगु छगू धारणा। झी नेवाः हे खः, झी थन काठमाडौंके नेवाः हे खः दक्व। नेवाःतय् खँ यानाः हे थन इमिगु छगू च्वनेगु थाय्, ब्वनेगु थाय् जुयाच्वन धाःसा झी चाहिँ सुम्क च्वना मजिल, झी नं आवाज उठे याये माल धइगु चाहिँ छगू चाहिँ वय् जिगु चाहिँ धारणा। धायेबलय् चाहिँ झीसं चाहिँ सहीत सही, गलतत गलत धाये चाहिँ थःमिसं थः मनू धकाः चाहिँ थःमिसं पक्ष ल्यू नं मखु, मखु ला। दोषीत कारवाही हिसाबं चाहिँ, मखु ला, झीत पीडितत चाहिँ वय् अनुसारं चाहिँ न्याय बीमाः धइगु चाहिँ झीगु आखलं चाहिँ चाहिँ। हजुर, छिगु प्रति थुगु बिचाः तयादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, वयादिल, धन्यवाद। हजुर। थौं आखन थांसी थन छम्ह दिसंदी वय्‌कलं थन, झीत ई नं क्वचायेत्यंगु जूसां छितः छुं धायेमास्ति वः, अझ ल्यं फ्वं दु। धाये ला मास्ति वः खः, मखु ला। आः थ्व झीसं आः युट्युबय् बांलाः बांलाः न्ववानाच्वंपिन्त इमिसं छाय् बांमलाः कमेन्ट यायेमाः, कमेन्ट यायेमाः, मखु ला। यदि इमिसं खः या खः जूसा, इमिसं न्ह्यःने वयाः नवाये वयेमाल, मखु ला। ए मामा मदु ए धकाः अथे ब्वःबी मज्यू नि। खः मखु चिजयात इमिसं ब्वःबी माःमा। जब इमिसं सत्य तथ्य इमिसं खँ थुइके माल नि। मथुइकं ला ए ब्वःबी मज्यू नि। बांलाक नवाःपिन्त हे ब्वःबी अथे मज्यू नि। ए यान त्यान यानाः ब्वःबी नि मनूतय्‌सं ला। थःपिन्सं बुझे जुइकाः तिनि, मखु ला। अथे यायेमाः का, मखु ला, उइत ला। खने नं माल, बुझे जुइ नं माल, ए थ्व गय् जुयाः अथे जू धकाः इमिसं ला बांलाक खँ न्यनाः, मखु ला, ब्वःबी माल नि। मखु, मखु चिजयात ब्वःबिल खः ठीक जू का, खः चिजयात छाय् ब्वःबी माः? व गन मरुम्हय्‌सित छाय् उइ पक्ष ली माः इपिं, मखु ला। खासं झीसं जातभाति अथे याना वये मरु नि, इमित ला मथ्यंनि यान त्यान धकाः झीसं अथे याना वये मरु नि इमित ला। माया ला यानाच्वनागु दु। छाय् थन हे टोलय् च्वनाः जिमिसं तःकें थें तुं उइत ला माया याना हे च्वनागु दु। दक्वस्यां हे माया याः उइत ला। थथे झी मुनाः नं खँ ल्हानाच्वनागु व नं का। यक्व हे उइत माया याः का, सकस्यां नं माया याः का उइत ला। जिमिसं बरु भाःतम्हय्‌सित ब्वःबिया, अयो फोन चिना वइबलय् उइत ब्वःबिया का जिमिसं ला। अयो शम्भु छाय् छ ए च्वना वये ज्यू, छेँ परिवारतय्‌त दुःख जुइक छं च्वना वये मज्यू धकाः जिमिसं यक्व हे ब्वःबिया, सकस्यां नं ब्वःबिया का उइत ला। हजुर, अय्‌नं अय्‌नं चाहिँ सम्झे यायां, थः तःकें थें तुं नालाः, थः व्यवहार यायां, थः थः समुदायत हे, थः झी थः किपुलित हे थथे यानाः बांलाक, बांमलाक जुन व बदनाम याःगु खँ वःगु चाहिँ आकान्त चाहिँ चित्त बुझे मजू। चित्त बुझे मजू। आः कीर्तिपुर होलयात हे एकदमै बदनाम यानाबिल का इमिसं। हजुर, हजुर। व मथि धाये हला, आः झीत तं धायेबलय् मथि धाये माल। मखु ला। इमिसं यक्व बदनाम यानाबिल। हजुर, हजुर। ठीक हे दु, छिकपिन्सं चाहिँ थुलि नं, गुलि नं सही खः, गलत खः, युट्युबय् वयाच्वंगु खँयात चाहिँ पासापिन्सं चाहिँ एकदम न्यंके याये इच्छा दुगु कारणं थन वयाः छिकपिन्त नापलाये नं थौं मौका बियादिल। छिकपिन्सं चाहिँ थःगु बिचाः तयादिल, छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। धन्यवाद। हजुर। धन्यवाद, धन्यवाद। हजुर। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ट्ज पाखें, अले झी मिसा ज्याझ्वः पाखें दक्वं नं थें सुभाय् नं देछासें, अले थौं जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीम्ह के मेजु सरानायात नं जिं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः न्ह्याकाः जि अनिता नं छिकपिनिगु न्ह्यःने सः बायेगु उजं फ्वनाच्वना। हजुर, थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।